दुर्योधन जवळ काई संपूर्ण सभा जमा करन बेठो छ। भजन सांभळो, हा? दुर्योधन सारी समाज गोळा करन बेठो छ। हो, 101 गोळा करली छ। मन से काई आवडरो छ। पिसा छ, ताकद छ, 101 भाईरो बळ छ। पण ये मन पाच नेटारे कोनी, पाच। ये पाचीन फसाय सारू काहीतरी युक्ती चलायेर छ, काहीतरी माथो चलायेर छ, आणि मन पांडवे जितेर छ। अब मन काई करेर छ? पांडवेन जितेर छ। ई पण कुण मांडो छ? दुर्योधन मांडो छ। पाची भाई रे लागेनी मेळा। वा, वा। या धर्म धर्म माउतारेला। चारी मन डर लागत रे। हा, हा, हा। वा, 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 वा। आज समाजेमा काई सदारेनी। ओ, चारीरो डर लागेनी मन चारीरो। वा, वा। कुण केरो छ? हा। दुर्योधन केरो छ मन चारीरो डर लागेनी। हा। पण मन भीमेती घणो डर लागरो छ। क्या बात। भीमेती घणो डर लागरो छ। हा। आणि येन फसाय सारू काहीतरी युक्ती करो। हा। आणि मा आणि वन जाऊन टावेर माई जाऊन काहीतरी माथो लगाव। वा। पिसा लागे दो, धन लागे दो, दौलत लागे दो। वा रे। पण पांडवेन फसाय सारू माथो चलाव। वा। आज भी जर एखादी घर जर आंग जर जारो हो, हा, तर वोन जवळ अटकाय सारू जवळ काय अटकळे ती अटकळे शेजारी डाव लगाव। होय तो रे डाव लगाव। एक वात एमन फसवतो वोन काय करे, चार चाकी वाहन लेन लगा दे। हा, दुसरो जाळो नाक्य। दुसरो जाळो न फसवतो राजकारणार माई फॉर्म भरेन लगा दे। पण फसाय। फसाय। हा बा। पदात्रा रंगले कोनी। हा। भला गे दे देखो। चारी भाई देखवत आये देशेन। काही बोलवाई ध्यान लागेनी रे। निरोप देनाके, निरोप देनाके, केन निरोप देनाके, आणि राजा धर्मेन निरोप देनाके, वा। पाचीन कलाव, आणि दुर्योधन बोलारो छ। वा। दुर्योधन बोलारो, राजा बोलावते तळ हल। वा, वा। राजा धर्म म्हणजे धर्म हेतो। क्या बात। ये एक झाड लगा मेलो छ माटी, हा। एक झाड लगा मेलो छ, अरे। एक झाड तोडरो छ, वा, वा। लगायवाळो छेंडीर माई बेठो छ। वा। झाड तोड्याला नी मत तोड केनी, हा। आणि हे तर छेंडी बेसायला नी तो मत बेस केनी। हा। हे ज्ञानेश्वर महाराज के मेलो छ। हा। जो खांडावया घाव घाली, वा। का लाभणी तयाने केली, क्या बात। आणि दोघांची सावली वृक्ष दे जैसा. आसो राजा धर्म। आसो राजा धर्म। हा। आणि राजा धर्म निरोप चलाव। वा रे। चारी भाई दान केलाव। आणि चलो आपण भावकीपणाती आपण बलायचं आणि आपण वत बेसेन जायचं। वा। पण येनुर पेटेम काई जोड कत काई कडरो छ। हा। वेळ कोनी लागरो। वा। पाती रे देखे या। सेबारे माई हो लागे देखे। मने माई विचार कर रे। वाह भाई वाह। बच आतानी बसार दिने, हा। पाची बेस गे, 101 भाईरो मेळो बेठो छ। क्या बात। द्रोणाचार्य छ, भीष्माचार्य छ, कृपाचार्य छ। क्या बात। आंकी माई आसू चालरी छ। वाह। पण अन्न दुर्योधनेर खारे छ। हा। दुर्योधनेर अन्न खारे छ, दुर्योधनेर सरी बोलू लागरो छ। क्या बात। अन्न ही सात्विक छ। हा बा। जो सात्विक अन्न खातो तो बुद्धी सात्विक चालत। हा बा। वा विचार भाषारो आणि अन्न जर खादे, तो बुद्धी जवळ काई ऊ बी वाईट चालच। जसे खावे अन्न, हा, तसेच होय मन। अतरा वेदार बाद, वा, आणि शकुनी आणि दुर्योधन घरेन जान रतानी केरोच। वा। अरे काई वेंडो छी, अरे राजा धर्मेन फसार बनाट कळावच। वा रे वा वा। आज बी शकुनी छेनी आपणे। हा। आज बी नारद छ। छ। हा? वा। बस शकुनी काई कीदो छ? शकुनी के बदल, शकुनी के बदल। मासी घरा जो हसारा बदलला रंग। शकुनी कपट रचत पण पांडवेन डाव जीते। जीतोच। डाव लगाव। हाव। शकुनी असो कलाकार हतो, वा रे। बुद्धिमत्ता हतो, शाबास। शानकवान हतो, हाव। आणि बुद्धित होतो, बुद्धिती जवळ हुशारीती, हाव, जवळ काई डाव लगा दिनो। लगायो, लगायो। लगायो। हाव। राजा धर्मेन केलागो, अरे आपण जाळन जाळन रमेर जगलावो। हाव। राजा धर्म म्हणजे धर्मच हो। हा। शेवटे टाइमेन जवळ काई महाभारत प्रसंग, राजा धर्मेन जवळ काईच आणि जवळ काईच आणि कौरव सेनार के तू मर्याळोची करा जवळ करा। मळनेर सध्या शोध के दिनो। वा, वा। धर्म म्हणजे धर्म। धर्म करा, धर्म करा, तेणे देव खरा। वा। धर्म पांडवाने केला, अंगी देव राबविला। वा रे। धर्माविना नाही गती, धर्म देहाचा संगती। शाबास। अतरा वेती। हा। पच काई कोनी केला, आपण जाळन जाळन रमेर, जाळन जाळन, हा। पेले डावे महाराजा। पेले डावे महाराजा, धन संपत्ती देवो विचार करी दिठो। बोला। पेले डावेम राजा धन संपत्ती नाक दिनो। रमे टेमेन विचार कोनी कीदो। पण चारी भाई जवळ काईच गच्च पेटेच। भाईपणारो मर्यादा हेतो। जुने काळार भाईपणारो मर्यादा हेतो। मर्यादार माई मोटो भाई जर एखादी काम जर कीदो तो नानके भाई बोले टप्पर कोनी हेती। ई सतयुगेर वात छ भैया। अब हानू छेनी। अब हानू छेनी। अतरा दी पेले डावेर माई राजा धन संपत्ती घाल दिनो। अन राजा जवळ धर्मराजा, अन धर्मराजा नीचे सीत बाबो, आपणे कने धन पिसा चले गे। अब मारे हातेम काई छेनी, मारे हातेम काई। वनेला जागे गो। वनेला जागे गो, विचार कोनी दिटो, भोगे डावना गो। हाऊस गुनी घाला घालो जरा। सगुनी गबदर जरा। दुसरे डावेर माई, आणि 12 वर्ष जवळ वनवासेर माई जाय, 13 वर्ष अज्ञातवास रे, आणि 13 वर्षेर माई जर हमेन जर कळगो, तो पुन्हा से डबल जवळ काई 12 वर्षेर वनवास आहे। वा, वा, वा। डाव जीतली दोनी। जीतो। जीतली दो डाव। हाव। पिसा चले गे। चले गे। वनेन जाय केदने। केदने। अब हातेर माई काई छे। काई छे। दुर्योधन रतानी केलागो। हा। एक डाव छ केलागो। वा। वतरा शेवटे डाव रबला, आणि बादेर माई केलागो आपणो, जेर जवळ घरेन चले जाव। हा, हा। काई डाव छे? काई? म जर हारगो, मार धर्मपत्नी तोन, हा। तू जर हारगो, तो तार धर्मपत्नी मन। हायन जवळ दो हेन जवळ काई छे आणि डाव जवळ काई छे, रमेन भेसगे। वा। डाव रमेन भेसगे। अरे जे भक्तिवान चोनो राखीर माईने आसूर धार चालरी छे, भीमेन धेर रीस आवरी छे, पण विलास चालरो कोनी, विलास चालरो। द्रौपदीना डावे पावेलो। द्रौपदीना डावे पावेलो, सगुनी घाला घालो, धर्मावे वरे झालो। टाळी भजन तुझा। धर्म सारू एकेन दे। सूर्यकांत भिका राठोड 21 रुपया दिनो कृष्णा। हावनी। भजन कला वो, आणि गदगद हसावं जन खनखन पिसा छोडच। शाबास। हसने वाले सारे, फिर रोने वाला। रोने वाले कोई नहीं। हा, बरं? हा। पता, आणि शेवटेर डाव असो मेलो मेरे भाई। हा। पेला आणि डाव मेल दिनो, पण हाऊ डाव शकुनी झोकेती घाला घालो, हा। आणि द्रौपदीरो डाव जिंक लिदो, वा। आणि टाळी वजान दुश्मन हसे लगे, दुश्मन हसे न। कवि जानकी राम केरो। कवि जानकी राम केरो। चुटकी। शाबास। चुटकी कळी का? हा। चुटकी वजार काई देखरोची? हा। सो केलागो द्रौपदीर केलागो लट्टा पकडन खिंचन लागला भरी सभार माई। शाबास। विचार करो। हा। सतयुगेर वाचो वचन चलाव हाते माई। हा, हा। पांचाळी लट्टा पकडे दे कृष्णा। हा। आणि खेचेर तयारी किदे, खेचेर तयारी ही। लट्टा पकडा लागो खर खर के जना द्रौपदी केरी वो दुशासन। देवरा देवरा करारी चावले हो ना रे। देवरा देवरा करारी चावले हो ना रे मुरारे। लटा पकडा लागो खर खर की जना द्रौपदी केरी वो दुशासन। अरे भाई। विलाप कररी छे। हावा। अरे तम मार जेठ देवर छो। हावा। म तमार राजघराणेर बोडी छु। वा, वा। मार लट्टा पकडन विटंबना मत करो, म गुनो तमारो काई कीधी छु। हा। विटंबना होरी छे। अरे अपमान मारो कोनी, ये राजवाडारो अपमान वेरो छे। शाबास। कोनी सांभळे रे पापी बाप। पाच पतीचा बलवान वचनेम चलगे था देखो गुतान। अरे भाई। भीम अर्जुन नकुल सहदेव रे ना, वो तो हेट मुठी घालन बेटे सभा। बोला। काई करा भाई। लटा पकडन खिचेल लगे, द्रौपदीरी साडी खिचेल लगे। वा, वा, वा। मनेर कोनी केरो म। शाबास। द्रौपदीरी साडी खिचेल लगे। हा, वा। द्रौपदीन जते ताणी लज्जा आवरी रेती भिया। हा। वते ताणी लज्जा आवरी। आवरी। द्रौपदी जगोळ काईच शेवटर पदर मुंडेर माई लेलदी। हा। भगवान केलागो कोनी येन दातेरो बी आधार छ केलागो। छ केलागो। येन दातेरो आधार छ केलागो। हा, हा। दाते माईर पदर छोड दिनी। वा। हात ऊंच कर दिनी, हात ऊंच कर दिनी, हे कन्हैया, वा रे। हे कन्हैया, हे भगवान, तू मारो जवळ परम पिता छी, मारो भाई छी, तू जगेरो जग नियंता छी, जगेरो पालनहार छी। कोठे बैसला? द्वारकेचा राया वेळका सके आला वेला। हा। दीननाथ प्रीत संभाळ एकुले, नको पाहू केले पाप पुण्य भगवान। वा। तारे शिवाय मारो पाठीरा का कोई छेनी, करताना विरळा नातेती वो द्रौपदी जवळ काई भगवंतेन हाकारी, भगवंतेन हा। विरळा, विरळा, विरळा। माने गाडी तपकी छ। मरगो जानकीराम माता तो चालिया। पण गाडी तपकी छ, गाडी होटो आहे नी अब। विरळा, विरळा रे मारो खेली विरळा। हाव। देशमुख विरळा। खेली विरळा करन की। हाव। वन केत देशमुख विरळा। वा। एवढी साटाई तोडन जातो। अब ढावला गिवला मार सामू आणि मग ढावला सामू कुछ तो मारता ढावला परफेक्टच। मारो वकील ही विराकच। एवढी साटा तोडन जाऊ मारो वकील विरळा करन उपमा दच। हा। मारो देशेरा देशमुख विरा करन कच। मारवाडी विरा करन कच। हाव। यातच काय गाम माई कोई आमे कच काय? कोई आमे रे। याडी कोई कच काय? मुसलमान विरा, हा, ते नी। पुंगी वदाळो विरा कच काय? मारवाडी विरा उपमा दिनी मारी याडी। हाव नी। हो। कथा कथेची तू। आवडी सभाम कोई छेनी रे मारो देशमुख वीरा। मारो हुसी। मेरी लाज बचाओ जोली। हात वाटरो कोनी काई? शाबास। अरे तू तो के महाराज भक्त राखे पायापाशी दुर्जनाची सवारी। हा, भक्त। कत घेरी दिंदन बेटो छी। वा, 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 वा। आज वो मारसा मु देख। हा, देख। कधी आखी मेली छ। हा, वा। वीरणा, वीरणा, वीरणा। स्तब्ध हेगे, कळेल नको भजन। आणि बरोबर छ हानु केएसआय charging, SI battery charging है। हा, हो नी। हा, चार्जिंग कथा छ ना। वा। केळू लागत। मामा जवळ बलान केला होता, बोल रे तो काय, हमें 17 रोज कोनी केला। बरोबर, बरोबर। अब कधी कधी जावाचा, या एक जवळ काय ते येड रमेन गे जुने काळे। भजन रे को जांगा दूर हो। येड रमेन गे, येड। जुने काळे येड रमते ते ना? हा, रमते ते। येड रमेन गे। हा, वा। हमार संग डोकरा डोकरा रे येड रमेन गे। हा, वा। येड रमेन जवळ काय ते ती चार गेडिया उचे। हा, वा। ती तीन एक माही। वा। आणि जे सूर उठो तो काय ते साटार मळे भरागो। भराय। साटार मळे मा? भरागो। भरागो। हा, वा। ती गेडिया गे आणि साटार मळे जान ते सूर तो छेनी पण मोट पडी रे, मोट। मोट। बापू पाणी भरेर मोट। जन वो काय छ काय? जन वो दो येडा काय केरा? मोट छ, मोट। मोट। काय केरा? मोट छ। अरे कवडीक छ एवढी आद नी। ई ते। ये काय केरा? मोट छ। आणि खरं। काय केरा? कवडीक छ एवढी आद। हा। जन वजी दुसर दी येड्या वत चले गे। वा रे। तीन दी कतरा हेगे? चार। चार वेगे। हा वा। ये केरे अरे छ काय? अरे मोट छ, मोट, मोट, मोट। भली सन मोट छ कलागो। अरे तम चारी काय भेटारी कोनी का एवढी आद कलागो। वा, वा। कळो कोनी, वो केरे मोट पाणी भरेर मोट छ, आणि येनु वाटो हाय सुरी कवडीक छ। वा। हाय कळरो कोनी। वीरणा, वीरणा, वीरणा। दुसरे हाते बासरी वजारो। गिरधारी उभो जसे मारे, मारे हुसी। हा, हा। एके हातेर माई बासरी। वा, वा। एके हातेर माई? हा, बासरी। बासरी। हा, वा। आणि दुसरे हातेम साडीरो झारो। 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 वा। दुशासन साडी खेचरो छ। खेचरो छ। द्रौपदीर नक बी वगाडो बोलू, नक। वा। आणि ढगला पडगो रे। हा। ढगला पडगो, खेच खेच साडी वेरो बेजार, देखाय नी नकेरो भार। हा। नकेरो भार कोनी देखारो कृष्णा। वा रे वा। अरे श्रद्धा रकाडो देव पर, भगवान श्रद्धा रकाडो देव पावच। हा, वा। पण हमारो कसो वेरो छ? हा, सपना को तो सद्गुरु। हा, बोल। निसटगो तो म काई? म काई करू? म काई करू? हा। हानुज वेरो छ। वा रे। करतानी भजन केरो छ मेरा। काना आजो देना वीरणी आजो देना तारी वाट दो। भेन तारी वाट दो। हा, वा। हा, कोईतरी मिस्त्री भजन बोलायचं, जन भिया मंडळी ताणी केला, झेल कोईतरी करो केला, कोई जरी बोलायला तरी हम जवळ सहकार्य करायचं। बस काय छे, हा, रात्रा पळच, रात्रा पळच, जताणी भजन सांभळे ताणी भजन चाले। वा। हा, काना आजो भेन तारी वाट जो। जेव्हा मीच। हा। पण मने भावे ती वाट जोवरी छ। शाबास। मने भावे ती वाट जोवरी छ। हा, हा। आबेर, आबेर, आबेर वीरार वाट कुजोर। हा। भेनेर आखीर माई आसू। आणि भाई कुणसे गले धासू। हा। हा, हा साडी वाट बघती, पण झोके झोके ना आजू चलावणा आवेच। खेच खेच साडी। दुशासन बेसवो एक बाजूना। हावा। खेच खेच साडी बेजार हेगो कृष्णा। बेजार हेगो। धापा दे लागो। हावा। हमारो तो पण काई झाई लंगारा। कुटकुटन बेजार वेरो छ। हा। ढोलकी केलाग नंगारा, डफडान केलाग, डफडा। डफडान केलाग। वो काई केलाग, ए, हा। ए, डफडा भिया। डफडा भिया। मन घणे येलाती कुटरे केलाग। हा वा। कुटरे जवळ कुटरे, हा। आणि उचेन मार नरडी पर लातेन दोय दुडती माररेच केलाग। दोय दुडती माररेच। माररेच केलाग। हा। जना डफडा काई केलाग, ए, ढोलकी मासी। हा। तोन तरी हातेती कुटरेच केलागो। शाबास। मन टांडरो लकडाती कुटरोच केलागो। होय, होय। तारो बराणो तार कडरे दे न, मारो बराणो मार कडरे दे केलागो। हा। वीरणी आया दे। ये सभा मध्ये हरी देखाय। अते पण या भगवानेर भजन लिदे, शेष हो गे। ऊ डोकरी याडी वत सुती, ऊ मासी वत सुती। तमेना नीना कसरिया। तमेना नीना। निदेन भगवान केलागो, तू कत कत जायस? कत कत रीस? कत कत रीस केलागो। हा। निदेन केलागो, तू केलागो, तमाशाम जायस काई केलागो? हा। वा। तमाशाम तो जाऊच कोनी केलागो। वा। मुकाबलाम? हा। आखीच कोनी मी चुकला मुकाबला। परभातीर 5 वाजन केलागो। मुकाबलाम? हा। मुकाबला जगेम चालू लोक कडे हेट हेट बोल रे छे। हा। आऊ आवड रोजी भ्या। मुकाबलाम तो पत्तेनच जाऊ कोनी केला। देख नी, आप डोकरी याडी जो काई छे, याडी उठो नी। दसे काय उठो। 1 तास बोलायचं, हम घरेन चले जायचं। तमेना, तम काय उठन न बेसी, न बेसी, यूट्यूब पे बात चालतं, फिर काय? मांगे रात कोनी उठन बसो से। तम जत्तानी उठन बसून बस, वत्तानी हम भी भजन चालू कोनी करा। कसं तर थोडसेक वेळ छे। हा, थोडसेक वेळेर कोनी जो आचे तर जीवन जगेन चले जा। तमे नानी लो। तमे नानी लो। तमे नींद कसरा, तमे नींद काळेरी आवच। वा, वा, वा। काळच काळ। हा। अरे निंदेरन मारन निंदे दुश्मनी मामा। शाबास। खरोच करू तुमा। अन कते ताणी जर गे मा, मंदर जायत करे के तो, आते ती गाडी चलन मुझे हनून जाऊं छु घरे। वा। पण निंदेरन वो जमे थे। आप कई लोक जो रात भी सोरे, दाड़ भी सोरे, आणि कई, आणि ते उठे ते एक माटी जवळ काय ते जांभूळ झाडात सोगो। सोगो, सोगो। सोगो। हा भाई। नींद जागी। हा भाई। जांभूळ चार वरती पड रे। पड रे। मोठे जांभूळ कुणास रे तो? राय जांभूळ। जांभूळ, राय जांभूळ। राय जांभूळ, हा? हा भाई। चार जांभूळ पडे रे। पड रे। वो काय कर भगवान? हा। ए सेवा, काय जांभूळ मोठे मोठे दकारे छे रे। हा। ये जांभूळ जर मार मुंडेम पड गे तो घणो आचो हे करा। अरे तो हात दिनो तरी हात दिला खाली मुंडेर माई। हा बा। आळस समजून घ्यायला रे। वारी। तमे नानी लो। तमे नानी लो। ये भजन टपडा बोलताना मार कार्यक्रम थांबे छु। वा भाई वा। हा, बोर्ड जवळ मेसेज आवो। मेसेज आवो। मशीन करत हे गिरा। हा, करतानी तमेर नींद कसेरी आवाज। भजन जवळ काय ते तम जसो सामळे, वसो भजन वेतो चालिये। हा, पण तमार प्रसन्नता चाय हमार सब। तमार प्रसन्नता चाय। चेहरा है केरो। हानु, हानु, आकर्षित छे। मार चेहरा, मार चेहरा देखेर काम छे। तारो चेहरा काई, काई कमी काई तारो चेहरा मामा। हा बा। काई आकर्षण छे। हा बनी। मार मामार मुंडे साम देखो नी का। मार मुंडेर काय दिखावू छे? आचो दिखावू छे। कु काई? हा, भारी छे। भारी छे। वत्रा, वत्रा मारो मुंडो काय आणि मार चेहरा खराब रे। बाजू मार याडी मन केलाग, हा। मार याडी केलाग, हा। मार याडी काय केलाग? बेटा, तो नजर लाग जाय रे, हा। काळो दोरा हाते पर बांध केलागो। हा। याडी म रंगेम जात्रा सु तो मन नजर केला, एकलाच काळा जॅकेट नाकडू जे मग तार हाते। तरी म रातलो जॅकेट दरा हातो ना। हाव छोड दिनो, वर मुंडो सरीको जॅकेट खाली। देव तारे नामे मा काई रंग दे, देव तारे नामे मा। डोकरी याडी। कतरा उदासीन। आवनी। मारी याडी अनु चोटलार माई हेती रे। अनु। चलेगी, 30 वर्ष की मन छोडन चलेगी। मार नानी चलेगी। मार बापेन चलेगी, हेलगे 40 वर्ष मारी याडी छोडन चलेगी, जे 30 वर्ष डोकरी माई ऊर्जा छ वजी। शाबास। कृष्णा टक लगान भजन सांभळरी छ। हा। बेटा, तम शेवटी ताणी भजन करो के लागो। हा। आचे तराती भजन करो। वा रे। हे तारे नंदे माता। हे वो कार्यक्रम आता पुनराम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।